तो माता मन नशा से मुक्ति पाव। हाँ। अउ दाईच मन नहीं, आजकल तो टूरा मन झलोक बढ़ गे। एक झन अइसे करत रहा, एक झन टूरा अइसे, मैं कथों पिरात हे, नहीं हलात हूँ कथे। वो मिलात रहे गुटका ल दोकहा, तीन चार ठन गुटका ल मिलही, गप गप ले डारही, हाँसही, तोर मुँह कहाँ देखे हो राजा रहा के एक लइक। वो तो दांत में खैरी रचे हे, वो रापा म खड़ोबे त नी निकले। अब जेकर दांत उज्जर नहीं, तेकर करेजा उज्जर होही कइसे? बड़ा गड़बड़ हे आजकल, नशा म अतका व्यस्त हो गे आदमी, हे नी? हव, अतका आसक्त हो गे हे। हव, हमन हिंदू मन के संख्या जरूर ज्यादा हे, लेकिन सब अजरहा बीमरहा हे, मैं बता देत हूँ। दूसरा मन ल देखे हो, मुसलमान मन ल देखे, मंद पी के परे कन्हो करे, हैं? ईसाई मन ला, हमर हिंदूच मन तपनी तपत हे, मंद अउ मांस में पूरा, हे नी, जीवन ल बिगाड़ डारिन। हव, हमर राज करबो कथे, हमन नी कर सकन राज, वो दूसराच मन करही। काबर? ते तो बॉयलर कुकरी मरत हस अजरहा, काला राज करबे ते? मंद बिना रहे नहीं सकस। एक काम कर दे, शराब ला बंद कर दे, आधा आदमी इसने निपट जाही। मैं बता देत हूँ, शराब बिना नहीं रह सकस, एक जुआर तोर हाथ गोड़ कांपथे। हव, इहाँ राज करना हे ना, त एके ठन उपाय हे, भट्ठी मन ल बंद करवा दे, आधा झन इसने निपट जाही, जा। हो गे? अउ का करबे ते, मंद बिना नी जिए सकत ते ह, राज कर सकबे? हम हिंदू, हम ये कहींच नहीं आते हे भैया, काबर नशा म व्यस्त हस, शराब पी के, त दूसरा त राज करबे करही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म ल बनाओ, कम से कम कर्म अच्छा हो जाए। अरे अपन परिवार के त रक्षा कर सकस, नी कर सकस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गड़बड़ हो गे हे। हाँ, हिंदू अन, हिंदू अन कहात हन, लेकिन हिंदुत्व के एको ठन लक्षण नी दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो। वो अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। माता मन स्नान करत करत सोचे लग गे, राजा धर्मात्मा हे, ओकर बाद कोन राजकाज करही या? अइसे कहि गोठियात रहे त कहे लग गे, बहिनी, राजा एक झन ले दू झन नान डारिस, लेकिन बाल बच्चा नहीं हे, कइसे करन? अरे राजा राठी मन कई ठन नानथे, ये मन दोनों झन नी आथे, ते एको झन अउ नी नान लेतिस या? अरे कोन कही बहिनी, बड़े घर के बात हे। एक काम करबो, चलो मीटिंग सकले ल कबो, अउ कोटवार घर चलव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे सही कहे बहिनी, अरे सियान मन बात करही उंकर संग। तब तो माता मन स्नान करत रहिन, ते मन चले लग गे। कहाँ जात हे? कोटवार के घर में। अरे ग्राम कोटवार को, ग्राम कोटवार को अजी सूचना दिए भैया, सूचना दिए भैया। बैठक सकेलने, जय हो। मीटिंग सकेलने, निवेदन किए भैया, निवेदन किए भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। की जय। मीटिंग सकलिन हे तब गांव के माता मन जम्मो सियान मन ल कहे लगे, "बबा हो, हमन एक ठन समस्या लेके आए हन।" "अरे का समस्या हे माता राम हो?" "अरे हमर राजा धर्मात्मा हे, हाँ, विक्रम चंद राजा, अउ दू झन रानी आगे, आशावती अउ कांसावती, लेकिन बाल बच्चा नइ हे महाराज, हे नी? अउ हमर राजा गद्दी म अउ कोन बइठही? हमन ला नवा राजा नइ दिखत हे। इही समस्या ल हमन तुंहर करा बताए बर आए हन।" गांव के सियान मन कथे, "दाई हो, ये तो हमर देश के समस्या हे। अच्छा करे बताए ते, एक काम करो, राजा ल बोलबो जी, भले एक झन ले दू झन रानी नान डारिस, बाल बच्चा भले नइ आए, राजा मन कई ठन नानथे, एको झन अउ नान लिही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक, हाँ, गंजीर हल्दी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। अब बोहनी होत हे वो, अउ वही धीरे धीरे यही तागा। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवे ना। ओ जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सियान मन कहे लगे, "एक काम करो, राजा ल जाके बोलबोन।" कथे, "त काली सब ल जाना हे, लइका सियान जवान सब ल, अउ जे नी जाही तेल 200 डांड़ हे," किहिस। अब कोन मरे बर 200 दिही बबा? ले सुबे जाबोन सब राजा घर में। होत बिहनिया सबो पहुंचे लगे राजमहल में। हाँ, द्वारपाल मन टोपी लगाए, खांखी पहन, अब भाला ल कटमट कर दे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर बिना डर। अउ जबरदस्ती जाबे त गेटआउट कहिके भोत दिही, पोटा ल भसका दिही। ये थोरे हमर तुंहर घर, बिना पूछे भसरंग ले खुसर जाबे। राजा घर पूछे लागथे। देखिन जनता ल तो भाला ल टार दीन। द्वारपाल मन कथे, "बबा हो, सब जनता कइसे आत हो?" "अरे राजा से निवेदन लेके आए हन रे भई।" "ले ले, जाव जाव।" कचहरी लगे, नेगी जोगी पांड़े प्रधान सब बइठे हे। सब जनता जाके बइठिन त राजा पाछू आइस गा। त राजा ल देखिन तब खड़े होके, "जोहार बबा जोहार।" "अरे सब जनता कइसे आए हो भई, का काम हे?" "एक ठन निवेदन लेके आए हन बबा।" "अरे मैं ओकरे बर तो मोला राजा बनाए हो जी, तुंहर सेवा करे बर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "का निवेदन हे तेल बताव।" तब तो भई भले मीटिंग में बोल दिन, अउ राजा कर कोन बोलही, ते अउ बिहाव कर कही, कोचके लग गे, "ते बोल न यार, ते बोल" कही। एक झन डोकरा रहय ते कथे, "चुप रहो, मैं बोलता हूँ," किहिस। अउ डोकरा हे, चुंदी पाक गे, का डर हे ओला। खड़े हो गे, अब खड़े हो बोले लगे, "राजा साहब, अइसे तो हमर पिता के बरोबर आप मन देखभाल करत हव। अब एक झन ले दू झन रानी नान डारे, लेकिन वो दोनों रानी के बाल बच्चा नइ दिखत हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकरे सेती हमन जनता मन सब विचार करेन कि हमरो राजकुमार हमला प्राप्त हो, हमन राजकुमार के, हइ नी, हाँ, मुख देखबो कहिके हमर इच्छा हे, त एको झन रानी अउ नान लेतेव बाल बच्चा बर, किहिस नी। राजा कहे लगे, "बबा, एक झन ले दू झन में शादी कर डारेंव, अब बाल बच्चा नइ आथे तेल का करहूं? के के झन रानी नान के कइसे खरही रचे रहूं का मैं? नी बने।" अउ नी बने किहिस त तो सियान, हाँ, कहे लगे, "राजा साहब, आज तक जो भी नियाव करे तेल हम शिरोधार्य करेन, आज हमर बात ला तोला मानना पड़ही।" "कइसे जी?" किहिस त तो हड़ताल होगे ददा। "राजा साहब, हाय हाय, जल्दी से बिहाव करो।" हड़ताल, गांव भर के एक झन का कर, जनता अउ भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा ल उसने किहिन, राजा कथे, "भगवान, इकर आत्मा ल टोर दूं त पर पाप लगही मोला।" कहे लगे, "देखो रे भई, अब तुमन कहत हो त ले तुंहर हिसाब से मैं कर लूं शादी, लेकिन रानी देखे ल मैं नइ जांव।" हाँ, सियान कथे, "दे पइसा, हमन जाबो, तोर पइसा जाही, हमर का जाही। रानी दाई ल हमन खोज के नान लेबो।" ये दे। ये बातचीत होत तेला वो दोनों झन सुन डारिन गा, आशावती अउ कांसावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशावती अउ कांसावती सुनिन ना, हाँ, त गोप ले मुंह ल फुलो डारिन ओमन, गप गप। एला माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा असन हो जाथे कथे। अइसे मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जथो। तुमन नी रिसाए हो का? कहाँ हे वो तोर बहू कथे, वो तो खुसरे हे, तुमा असन मुँह ल फुलो हे ते। माता मन के मुँह तुमा असन, काबर? वो चिक्कन बना हे तुमन ला, से चिकना दे। एमन कहाँचो नी जाय रे कही। कइसे? अउ हमन मन के हाथ डारा खांधा खसर्रा बरोबर, त गा रखिया बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हव, नी देखत हस, हाथ डारा खांधा। ते उद्देव दाढ़ी बना, रात कन बर फेर पीकी फूट जाही बिहनिया। ओकरे सेती में बाढ़त रह रोगहा के हूँ। अब मोर तो बचपने अभी इंस्टाग्राम में चलत हे कीर्तन, लइका वाला। हाँ, वो पहिली फोटो हे मोर। हाँ, दई पेट ले जनम धरे हों, कीर्तन शुरू करे हों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल यहाँ दे का का बन जात हे नी। हाँ, लइका बना दे हे मोला, अउ मोरे आवाज ला सेट कर दे हे, अउ कीर्तन चलात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंस्टाग्राम में देखबे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान मन के बात ला मानिस ना। हाँ, ले दे पइसा महाराज, हमन लड़की देखे ल जाबो। आशावती अउ कांसावती दोनों झन मुँह ल फुलो दिन अउ बिहाव करत हे बहिनी। उही आही तहन मार का तब अब कइसे करबे, अब जनता के बात हे। दोनों रानी क्रोध हो गे, आशावती अउ कांसावती, अउ राजा जनता लेके चलत हे। 10,000 पइसा दे दे मंत्री जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10,000 पइसा ल धरिन, पांच झन सियान मन कथे, फलाना ढेकाना चलो हमर सन, अउ बाकी आदमी घर जाओ, रानी दई देख के आबो, तहन फेर मीटिंग सकलाबो उनकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हाँ, 10,000 पइसा धरे हो, पांच झन सियान जात हे, पगड़ी बंधा हे, लिंगोटी पहिरे हे, लौठी धरे हे, अउ निकलत रहे गा, त पाछू में रहत हे सियान कथे, चलो न भइया, घर डहर ले बासी खा के जाबो, जा मरबे, उहाँ मुरई अउ भांटा ल खाबे, आ जा रहा। ये पइसा दे हे ते का बर हे? अरे पैदल जाना हे, बासा म जमाना हे, अउ का हे? सुंदर सियान मन वंदना करके चले लग गे। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों। जनम देवैया करम लिखैया, जनम देवैया करम लिखैया, दाई ददा तोला समझावों। मोर गांव के जय हो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदावों। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदावों। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदावों। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदावों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव वंदना करके सियान मन चले लग गे। उज्जैन शहर ले निकलिन तब तो मद्र देश पहुंचिन। मद्र देश में जाके देखथे लड़की, भले दूजहा हे राजा हा, लेकिन अब्बड़ सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भले दू झन रानी हे का होइस, लेकिन अब्बड़ सुंदर हे। अब जइसने राजा तइसने, अउ लड़की देखबो कहिके सियान मन गे। सियान मन हर चीज ला परखथे। बहू बेटी देखे बर भेजत हो ना, सियान मन ला भेजव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्की साहू गंजीर के ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे सुंदर। एक काम करते हो का, घर वाला मन एको झन लिस्ट ल धरो, उही करा नोट करत जाहू समय देख के। काबर वो पइसा देवइया अतका हे त मैं 3 घंटा पइसा च ल बोलाय नी सकंव मैं। काबर ये आसपास के सब आदमी आए हे, अब आए ते दान देबे करी। का नाव बाबा? मनहरन साहू के ओर से 100 रुपया। काबर? हव, बंद के होत ले आही पइसा देवइया मन, त कथा नी हो पाही ना, त नोट कर दे रहू उही करा। झन देव कहिके नी कहत हों गा, मोरे घाटा हो जाही। वो तो मना करथे का, मना नी करत हंव, नाव नोट करवा दे। लिस्ट में समय देख देख के पांच झन, 10 झन के में बोल बोल दूं। अब अच्छा बोलत रहिबे, एक झन आही, फेर बोलत हस, फेर आही, ये दे। मैं बतात हंव, बंद के होत ले आही। का नाम? तेजस, हाँ, तेजस्वी, हाँ, सब परिवार की ओर से भगवान के चरण कमल में श्रीफल और द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। हाँ, ले लान लान तहू आत हस। मैं बतात हंव ना, कथा नहीं हो पाही। हाँ, त नोट कर दे रहू, मैं समय देख देख के पढ़ दूं। हाँ, घर वाला मन एक ठन कापी अउ पेन धर लेव दादा। हाँ, देवसी साहू अउ सिर्रा भांठा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। वो दे, वो डहर देत, केशियर ह ते डहर हे, डहर नी देस। अंते ल देथस, एती आ। का नाम? दाविका धुन देविका। हाँ, ले राख दे। अउ आबे भांची जा, हैं? हाँ, वो घबरा गे हे बिचारी। हाँ, नोट कर दूहू दादा हो, एको कनी, एको झन। अउ एकर कुर्सी लगा के बैठ जाव, आज यही नोट करहू। समय देख देख के पांच झन, चार झन के दे जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लड़की देखे बर सियान मन चले जात हे, रानी दाई देखे बर। देखव, बहू बेटी देखना हे ना, त सियान मन ल भेजो। वो सियान मन हर चीज ल परखथे। कइसे? रेंगही त बहू पाँव देखही, पाँव ल। बने दंदा ले माढ़े पाँव ह, खड़ऊ गोड़ सहिन पोंडा झन परे, न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो, वो हर चीज ला परखथे सियान मन। त हमर बेटा सन में फब जाय, हांड़ी तौली उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे, घर के काम बुता ल झेल डारे। हव, पढ़इया बर पढ़इया अउ कमइया बर कमइया, अपन घर हे तइसने त मांगही का? त आजकल सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नइ करे। जा रे, उहाँ हल्दी म छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जही, अउ टूरा टूरा जही, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट, जींस वींस सब लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बुता नइ सके वो। कइसे? हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नइ जानही ते बहू ल कइसे करबे वो नान के? है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, एक झन मास्टर घर हे गा, मास्टर घर। अब वो देवभोग ले आहे, अउ पान टोरे लग गे, जंगल रात के बाद, वो कभू टोरे नइ हे बिचारी। सब झन तेंदू पान ला टोरे, त ये पूरा चार पान ला टोर दिस। टोरे म कमी नइ रिहिस हे, एक मोटरा। ओ गाँव के मन देखी, "अई मास्टरिन अब्बड़ टोरथे या," कहाथे। अई वह देवभोग डहर के बहिनी, ओ डहर अब्बड़ टोरथे, वो ओली ओली नाने अउ भरत जाय। एक बोरी भर दिस, सील दिस, बोहो का गे, बांधे के जुवान मास्टर देखी ते सब चार पान। तोर जनम अकारथ जाय, तेंदू पान ला छोड़ के चार पान ला टोरे हस। एला कते लिही कहिके सब ला कुढ़ोइन, का करही? वो कभू टोरेच नहीं बिचारी, टोरे म कमी नहीं हे, लेकिन पान ल चिन्हे नहीं सकिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात हे भई, पढ़इया बर पढ़इया अउ कमइया बर कमइया। सियान मन हर चीज ल परखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिन लड़की मद्र देश में देखी, ते मोट डांट गा, दम दम ले। एला कइसे करबो यार, जेकर बइठी त उठे ल नी सके तेला। नी फबे, अउ दूसरा जगह गिन, ते लिड़िंग लाड़ंग, धजा पताका सही। वो जादा हवा ही तो पाखा म दौचा जही के एक लाइक। नी बने, त एक जगह अउ गिन त बिरबिटा कारी, जरहल उठा बरोबर। नी फबे भइया, हमला गाँव थुआ थुआ कर दी। एक जगह अउ गिन ते फक फक ले पंर्री, ढेंसरा मछरी सही। जादा पंर्री रथे तहू नी सुहाय। अफ्रीका के मन ला देखे, खिलाड़ी आय ते मन ला, फक फक ले पंर्रा, चुंदी तक परहा, है नी, बरहा बरोबर, सरकारी बरहा सही। वेस्ट इंडीज के मन खिलाड़ी मन आथे ते, हव, वो दांते छ उज्जर हे, तहन अंधियार हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले जादा सुंदर हमर भारतवर्ष के मन। कइसे? न जादा गोरा नइ अन, न जादा काला नइ अन, सांवरापन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, है नी? लड़की देखत देखत ओमन कमल देश पहुंचे लग गे। कमल देश में गिन त सरोवर, हाँ, पानी बहत हे। अमरैया लगे उही कर शिव जी के मंदिर, बिहनिया के बेरा हे दादा। तब पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। बहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।